असां टनोबाउ प्रेस क्लब अॻियां मौजूदु आहियूं दादू जी जेको अफ़साना महसूब अफ़साना जो जेको आहे शिकार थी वियो हुनजे हवाले सां जेको आहे मुज़ारो करे छा था ॿुधायूं असीं चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान आर्मी चीफ आला अख़्तर इमरान ख़ान साहिब जिन गुज़ारिश कंदासीं त अहिड़े वैशी दरंदे खे सरेम भाई जे धंधे ते लटकायो वञे इबरनाक सज़ा ॾिनी असां मुतालबो कंदासीं गवर्नमेंट ऑफ सिंध खां गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान खां बिल असेंबली में बिल आंदो वञे जेके रेप जा केस थियनि था या, या गैंग रेप जा केस थियनि था उनजे ख़िलाफ़ु सख़्तु क़दम खयो वञे बिल पास कयो वञे त उन्हनि खे सरयाम फासी ते लटकायो वञे हिननि खे सिधो सिधो फांसी घार ते चाढ़ियो वञे हज़ारे माण्हुनि जे साम्हूं इबरतनाक सज़ा ॾेई केफरे किरदार ते पहुचायो वञे असां चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खे अपील था कयूं त इहो जेको कल्ह वाक़ियो थियो आहे तमामु अफ़सोसनाकु वाक़ियो आहे इन जो नोटिस वठी हिनखे फांसी जे फंदे ते लटकायो वञे टे साल जी नियाणी जेका हूंदी आहे उहा साल ताईं माउ जो खीर बि कोन्ह छॾींदी आहे हुन सां वेशी दरींदे रेप कयो आहे इहे रेप ॾींहों ॾींहुं वधंदा पिया वञनि असांजो इहो ई मुतालबो आहे क़ौमी अवामी तैरी ऐं सिटीज़न फोरम दोस्त असां हिते गॾु थी इहो मुतालबो कंदासीं त इन जवाबदार खे इबरत सज़ा